जशपुर जिला के बात करबो, फरसाबहार अंतर्गत कुम्हार बहर के नदी म पुल नइ बने ले ग्रामीण मन ला कई प्रकार के परेशानी के सामना करे ला पड़थे। बता दन कि नदी पांच से छह गांव ला जोड़थे। आजादी के बाद भी आज तक पुलिया नइ बन पाए हे, जेकर ले अवैया जवैया मन ला कई प्रकार के परेशानी के सामना करे ला पड़त हे। ये पुल नइ होए ले एक ले दूसर गांव जाए बर 7 से 8 किलोमीटर के सफर करना पड़थे, जबकि पुल रहितिस त 2 से 3 किलोमीटर ही जाना पड़तिस। येमा गर्भवती महिला मन ला इलाज बर अउ बाजार हाट जाए म लोगन ला दिक्कत के सामना करे ला पड़थे। ग्रामीण मन के कहना हे कि एखर बर उमन शासन अउ प्रशासन ला कई घांव आवेदन दे चुके हे, फेर आज तक कोई परेशानी ला न देखिस न सुनिस। ये चार राज्य के लोग उपस्थित होते हैं, जिसमें यहाँ से हम लोग के समाज सम्मेलन में नदी के इस पार से उस पार पार होने के लिए बहुत भारी सामना करना पड़ता है। या तो यहाँ से 9 किलोमीटर उधर घूम के जाना पड़ता है यहाँ, जबकि अगर पुल बन जाता तो 1 किलोमीटर की फासला है, जबकि यहाँ से हम बारो होते हुए, बारो सरायटोली होकर के अगर घूमें तो 9 किलोमीटर घूमना पड़ता है, या तो कुम्हार बहार, टाकमुंडा, गंजियाडीह होते हुए भी अगर घूमें तो भी 9 किलोमीटर घूमना पड़ता है। वो का है कि जैसे कि हमन ला जैसे बारो तरफ भी जाथे तो थोड़ा दूर पड़ जाथे, और ये शॉर्टकट रास्ता है। तो शॉर्टकट में जैसे यहाँ जल्दी पहुँचना, इमरजेंसी में रहता है तो वो बीच में नदी है, वहाँ पुल बन जाना चाहिए। और ये कोनपारा कुम्हार बहार के जोड़े वाला रास्ता है। और इसमें आने जाने के लिए बहुत परेशानी होथे और 1 किलोमीटर के लिए 5 किलोमीटर घूमना पड़त हे। अच्छा, अच्छा, एमे जो स्कूलिया लइका मन हे, एमन ला किस प्रकार से दिक्कत हे? वही नदी के चलते जब पुलिया बन जाही, तो कुम्हार बहार में हाई स्कूल खुल गए है। तो वहाँ के लड़का यहाँ आके यहाँ कोकिया नदी जो बड़ा पुलिया के लिए प्रस्तावित कर रहा हूँ, जो यहाँ आम जनता नागरिक सुविधा नहीं होने के कारण यहाँ पांच गांव है और जुड़ा हुआ है, यहाँ आने जाने में परेशानी हो रहा है।